अस्सलाम वालेकुम नाज़रीन। अॼु 16 डिसंबर जो ॾहाड़ो आहे ऐं 16 डिसंबर जो जेको ॾहाड़ो आहे न रुॻो असांजे मुल्क जी तारीख़ जे हवाले सां पर जेकॾहिं ॾिठो वञे जेका इंसानियत जी तारीख़ आहे उन जे हवाले सां हिकु स्याह तरीन ऐं अलमनाक तरीन जेको ॾहाड़ो आहे उहो ॾींहुं आहे। ऐं हर साल असीं हिन ॾहाड़े खे जेको आहे हिकिड़े क़ौमी सोग तौरु मल्हाईंदा आहियूं। 2014 में अव्हां सभिनी खे यादि हूंदो त अॼोके ॾहाड़े ते पेशावर में जेको इंतहाई अलमनाक वाक़ियो पेश आयो आर्मी पब्लिक स्कूल में मासूम जेके गुलनि जहिड़ा ॿारड़ा हुआ उन्हनि खे रत सां वेंझारियो वियो हो ऐं उन्हनि जी यादि ताज़ा कंदा आहियूं ऐं समूरी क़ौम जेका आहे उन्हनि शहीदनि खे न रुॻो यादि कंदी आहे पर उन अज़म जो इज़हार बि कंदी आहे त दहशतगर्दी ख़िलाफ़ु जन क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। असीं उन्हनि सभिनी खे यादि कंदा आहियूं ऐं उन्हनि जी क़ुर्बानीुनि खे यादि कंदे इहो अज़म वरजाईंदा आहियूं त मुल्क मां दहशतगर्दी जो मुकमल तौर ते ख़ात्मो आणींदासीं ऐं हिन पंहिंजे प्यारे मुल्क खे असीं पुरअमन पाकिस्तान बणाईंदासीं, अमन जो गहिवारो बणाईंदासीं। ऐं गॾोगॾु जॾहिं हीउ ॾींहुं ईंदो आहे त हिकिड़ो सुवालु इहो बि ज़हन में ईंदो आहे जॾहिं अॼु पाण ॻाल्हायूं पिया त उन्हनि शहीदनि जी अॼु 9वीं वरसी आहे, 9 साल गुज़री चुका आहिनि ऐं सुवालु इहो बि हूंदो आहे त उहे जेके क़ातिल जन हिननि मासूम गुलड़नि खे शहीद कयो उहे नेठि अंजाम ताईं कॾहिं पहुचंदा, उन्हनि खे सज़ाऊं कॾहिं ईंदियूं। 3 हुकूमतूं हिन विच में तब्दील थी चुकियूं ऐं सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते जेका अदालती कमीशन जुड़ी उन जी फाइंडिंग बि अची वई ऐं उनखां पोइ जॾहिं न्याज़ी साहब वज़ीर आज़म हुआ उहे सुप्रीम कोर्ट में पेश बि थिया हुआ। उन्हनि चयो त कमीशन जजनि खे ज़िम्मेवार करार ॾिनो आहे, उन्हनि सभिनी जे ख़िलाफ़ु कार्रवाई थींदी पर स्टिल उहा कार्रवाई थींदे नज़र कोन थी अचे। ऐं अॼु जे ॾहाड़े ते न रुॻो शहीदनि जा जेके वारिस आहिनि उहे पर हर जेको अहले दिलि माण्हू आहे, हर बाशऊर माण्हू आहे उहो इहो बि सुवालु उथारींदो आहे त नेठि उहे क़ातिल पंहिंजे अंजाम ते कॾहिं पहुचंदा। सो अॼु पाण ओवरऑल हिन ख़ुसूसी ट्रांसमिशन में उन समीर सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। घणो असांजो फोकस हूंदो उहे असांजा जेके शहीद आहिनि, पाक फ़ौज जा शहीद, उहे शहीद मासूम ॿारड़ा, उहे स्कूल जो जेको अमलो, उहे टीचर, अॼु असीं उन्हनि खे यादि कंदासीं। सो अॼु इंतहाई ज़बरदस्त जेको पैनल आहे उन्हनि असांखे जॉइन कयो आहे, उन्हनि सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। ओवरऑल जेका समूरी सूरत हाल आहे फोकस APSC हूंदो। सो हितां खां जेकॾहिं आउं तारुफ़ कराईंदो हलां त मैडम जेके आहिनि शमा मुंशी साहिबा असां सां गॾु मौजूदु आहिनि, दिफ़ाई तर्जुमेगार आहिनि। उन सां गॾु ब्रिगेडियर रिटायर्ड आहिनि बशीर आराई साहिबु, उहे बि असां सां गॾु मौजूदु आहिनि। साईं अव्हांजी बि तमामु घणी महिरबानी। वरी जेकॾहिं हिन पासे ईंदासीं त नुदरत मुग़ल साहिबा पाण कंहिं बि तारुफ़ जो मोहताज न आहिनि, मुख़्तलिफ़ TV चैनल्स जी स्क्रीन ते अव्हां उन्हनि खे ॾिसंदा हूंदा एज़ ए सिंगर तौरु। अॼु असीं उन्हनि खां मिली नगमा वग़ैरह ॿुधंदासीं ऐं उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं अॼोके ॾींहं जे हवाले सां। उन सां गॾोगॾु ब्रिगेडियर रिटायर तारिक ख़लील साहब जेके आहिनि उहे बि कंहिं तारुफ़ जा मोहताज न आहिनि, उन्हनि बि असांखे टाइम ॾिनो। सर आपका भी बहुत शुक्रिया कि इस ख़ुसूसी ट्रांसमिशन में आप हमारे साथ हैं। अच्छा सर, मुंहिंजी ख़्वाहिश हूंदी त आरई साहब अव्हां खां पाण ॻाल्हि ॿोल जी शुरूआति कयूं। सो अॼु पाण उन्हनि शहीदनि खे यादि कयूं पिया ऐं ओवरऑल जन बि दहशतगर्दी जे ख़िलाफ़ु क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि, पाण गॾियल तौर ते सभिनी खे यादि कयूं पिया। हीउ सभिनी जो ॾहाड़ो आहे, क़ौमी सान्यो आहे। 9 साल जेकॾहिं बैक थियूं, अॼु जो ॾहाड़ो जॾहिं सुबुह जो 10 वॻे इहो अटैक थियो, इहो इतला मिलियो हूंदो अव्हां ताईं। सो उन पूरे ॾींहं खे जेकॾहिं अव्हीं यादि कयो त कीअं था यादि कयो? 16 दिसंबर 2014 जो जेके ॾींहुं हो सॼे पाकिस्तान में सम्झो त सोग हो। असांजी तारीख़ ॾिसो त असांजे वॾनि क़ुर्बानियूं ॾिनियूं त मुल्क ठाहियो, हुन खां पोइ मुल्क खे बचाइण लाइ असांजी फ़ौज क़ुर्बानियूं ॾिनियूं। जेके बि यूनिफॉर्म में उनमें पुलिस आहे, रेंजर आहे, असांजी आर्म फोर्सिस आहिनि, हू बि क़ुर्बानियूं ॾिनियूं। जॾहिं खां इहा अफ़गानिस्तान जंग शुरू थी त हुन में ज़ाहिर आहे त असां फ़ौज जो कमु वधी वियो, दहशतगर्दी थी सॼी सर। पर हिन साने सॼी क़ौम खे ईअं मिलाए छॾियो छो त हीअ क़ुर्बानी जेका आहे रुॻो फ़ौज कोन ॾेई पई, हुननि जा ॿार बि ॾियनि पिया। जेके सिविलियन जंहिंजो को लड़ाई न हूंदी आहे, हुनजी डायरेक्ट लड़ाई न हूंदी आहे, पर हुननि जे औलाद ते जेके उते स्कूल में पढ़ंदा हुआ ॿार, हुननि ते हमिलो कयो वियो। ऐं सम्झां थो त हिन खां वधि में वधि इहो बुज़दिली आहे कंहिं बि टेररिस्ट जी या दहशतगर्द जी त उहो वञी मासूम ॿारनि ते हमिलो करे ऐं हीउ हमिलो करे हुननि सॼी दुनिया खे ॿुधायो त असां जहिड़ो दहशतगर्द हिन दुनिया में आहे कोन। असांखे इहो फ़र्क़ु ई नथो पए त असां फ़ौजियुनि खे मारियूं था या असां हुननि जे ॿारनि खे या सिविलियन जे ॿारनि खे, मासूमनि ते जंहिंजो को ताल्लुक़ु न आहे कंहिं मतिलबु न डिसीजन मेकिंग में न को ॿिए कम में कयो आहे, रुॻो हू पढ़नि विया स्कूल में ऐं हुन ते उहो हमिलो कयो वियो। ऐं मुंहिंजे ख़्याल में त 500 खां वधीक ॿार उते शहीद थिया, जंहिंमां 450 त जेका उहे फ़ौजियुनि जा मतिलबु हुआ, उनमें उस्ताद बि हुआ, मतिलबु उन्हनि में लेडीज़ उस्ताद हुयूं। ऐं आउं सम्झां थो त पाकिस्तान जी तारीख़ में
हिन में वॾे में वॾो सोग वार ॾींहुं असां लाइ न आहे। सही। ब्रिगेडियर तारिक खलील साहब, आपसे भी जानना चाहेंगे, जैसे सर बता रहे हैं, आप यकीनन समझ रहे हो कि दुनिया की तारीख में ऐसी मिसाल नहीं मिलती और आपके सामने तो सारी तारीख है। कभी आपने इस तरह देखा कि बच्चों को, स्कूल को जाके टारगेट किया हो? ब्रिगेडियर साहब ने बड़ा अच्छा एक्सप्लेन किया है। 16 दिसंबर को 2 सानहे हुए हैं, इससे पहले और दोनों सानहे जो हैं, आपको दूसरा सानहा याद है? बंगाल, जिस दिन पाकिस्तान 2 टुकड़े हुए जी, उस दिन भी जिस तरह कत्लो गारत वहाँ हुआ तो मैं विटनेस हुआ। तो एपीएस का जो सानहा था, जैसे ब्रिगेडियर साहब ने एक्सप्लेन किया है कि टेररिस्ट जो होता है उसका ना तो कोई दीन होता है, ना उसका कोई ईमान होता है, उसके सिर्फ डायरेक्शंस होती हैं जो उसके मास्टर्स या हैंडलर्स उसको देते हैं। ही इज ब्लाइंड। मैंने 10-12 साल आई हैव बीन डीलिंग विद एंटी टेररिज्म at the highest level. I've represented Pakistan and Interpol also on terrorism. तो टेररिज्म में कोई दीन नहीं है, कोई ईमान नहीं है, और टेररिस्ट के लिए कोई अहमियत नहीं होती कि उसके सामने बच्चा है, बड़ा है, औरत है, मर्द है। और एपीएस का तो इसलिए भी बहुत ही दुख है कि मेरे अपने बच्चे भी पढ़े वहाँ पे 82 में एपीएस में, और ऐसे फूल जैसे बच्चों को मशीन गनों से या गोलियों से उड़ा देना, मैं समझता हूँ कि ये इवन अगर टेररिज्म में भी देखा जाए तो अबोरेंट है, लेकिन अनफॉर्चुनेटली इन दी जियो पॉलिटिक्स ये होता रहता है। अब भी देखे हो रहा है, गजा में भी बच्चे मर रहे हैं। जी, कितने बच्चे, 7,500 बच्चा अब तक शहीद हो चुका है गजा में। तो दूसरा जो लेसन है हमारे लिए, वो वाकया तो हो चुका, उसका अफसोस भी हम कर रहे हैं। सही। और हर साल क्या जी, हर दिन हम उसको याद करते हैं। लेकिन हमने एक अंदर अपने पूरे एज ए बाहसीत कौम, बाहसीत मुल्क, एक हमने एक लाया अमल बनाया था टू क्रश दोज पीपल, नेशनल एक्शन प्लान। और मैं ज़ाती तौर पे बहुत लिखता भी रहता हूँ इस बात पे कि मैं बिल्कुल मुखालिफ हूँ कि टेररिस्ट के साथ किसी किस्म की नेगोशिएशंस की जाए। सही। उनका वो सिर्फ एक ही ज़बान समझते हैं, द लैंग्वेज ऑफ पावर। तो अभी भी वो जो ग्रुप था वो तो कुछ मारे गए थे, कुछ पकड़े गए थे, लेकिन जो उनके बुनियादी ढांचा है वो तो अभी भी अफगानिस्तान में बैठा हुआ है, जिन्होंने ये परपेचुएट कराया था। तो हमें बाहसीत कौम इस तरफ देखना है कि कल दोबारा कोई इस किस्म का वाक़या ना हो, और कहीं भी हो सकता है ये। इसलिए मेरी तो यही गुजारिश है कि हमें विजिलेंट रहना चाहिए। बिल्कुल। पेशावर से लेके कराची तक, कोयटा से लेके गिलगित तक हमें तैयार रहना चाहिए, क्योंकि टेररिस्ट जो है, आप ये याद रखें, टाइम उसका होता है, प्लानिंग उसकी होती है, जिसको अंग्रेजी हम मिलिट्री टर्मिनोलॉजी में कहते हैं टाइम एंड स्पेस इज विद हिम। तो आपको पता नहीं लगता, आप जितनी अच्छी इंटेलिजेंस भी ले आए तो वो डिफीट हो जाती है, क्योंकि टाइम एंड स्पेस इज बिल्कुल। तो हमें बहुत ही तैयार रहने की ज़रूरत है, और इन बच्चों की खातिर जो अपनी कुर्बानी देकर तो चले गए, लेकिन आने वालों के लिए एक सबक दे गए। शर्मा साहब, आपसे भी हम चाहेंगे इस वाक़े पर आप बात करें, फिर हम आएंगे, जैसे सर भी बोल रहे हैं कि इन जो भी दहशतगर्द हैं इस तरह के, उनसे कोई बातचीत नहीं, वो ताकत की ज़बानी समझते हैं। बाद में उस पर भी आएंगे, मिली नगमा भी सुनेंगे मैडम नुदरत से भी। तो आप इस दिन को कैसे याद करती हैं? देखिए, 16 दिसंबर का तो दिन तारीख का एक तारीख तरीन दिन बन चुका है, और ये इतना बड़ा सानहा है जो अब तक जो है दिल को लरजाता है कि वो माएँ जिन्होंने अपने बच्चों को तैयार करके भेजा
اور تقریباً 12 بجے کے قریب جب وہ بچوں کو پک کرنے گئی ہیں تو ان کو ان کی لاشیں ملی ہیں یا وہ زخمی حالت میں ملے ہیں. تو اس وقت آپ کو یاد ہوگا اس زمانے میں ایک ہمارے جو ہے پولیٹیشینز جو ہے اپنے ویسٹڈ انٹرسٹ کے لیے ایک جو ہے ٹرم انہوں نے کوئن کی تھی, گڈ طالبانس اینڈ بیڈ طالبانس. تو میرے خیال میں اس سے ان کے اس جو ٹرمینالوجی کو بڑا سیٹ بیک لگا, کیونکہ جیسے دونوں بریگیڈیئر صاحب نے کہا کہ دہشت گرد ہوتا ہے, اس کا نہ کوئی ریلیجن ہوتا ہے نہ اس کی کوئی افیلیشن ہوتی ہے کسی جیو پولیٹیکلی, وہ ایک مشن کے لیے اس کو ہائر کیا جاتا ہے, اس نے اس کو ایگزیکیوٹ کرنا ہوتا ہے اور جانا ہوتا ہے. تو میرے خیال میں یہ بات بالکل واضح ہو گئی کہ ٹیررسٹ از اے ٹیررسٹ آفٹر آل. اس میں گڈ اور بیڈ کی آپ ٹرمینالوجی نہ یوز کریں, ان کے خلاف آپ بلا تفریق جو کارروائی کریں, کیونکہ یہ لوگ کسی بھی رحم کے مستحق نہیں ہیں. اور 16 دسمبر کا واقعہ ہماری لیے بذات قوم ایک مجھے لگتا ہے کہ ایک بہت امبیرسنگ سچویشن اس نے کاز کی ہے, کیونکہ اگر ہم لا آف وار دیکھیں تو اس میں سختی کے ساتھ اس چیز کی ممانعت کی جاتی ہے کہ آپ خواتین کو اور بچوں کو ٹارگٹ نہ کریں. تو آپ سوچئے کہ کس طرح سے اس کی پلاننگ کی گئی ہوگی ان کی پرپیٹریٹرز نے, کہ جو ہے انہوں نے بچوں کو ٹارگٹ کرنے کا سوچا. وہ اتنے سنگدل اتنے بے حس تھے کہ وہ معصوم بچے جو کہ ہارڈلی 12 سال تک بھی نہیں ہوں گے ان کو آپ ٹارگٹ کریں اپنے ہینس موٹیوز کے لیے. تو میرے خیال میں اس سے بڑا ثانیہ کوئی نہیں ہے. اور اس کے بعد نیشنل ایکشن پلان جو ہے آیا عمل میں, اور اس کے بعد بہت سارے پاکستان میں جو ہے اس طرح کے جو ہے ایکشنز لیے گئے, اس طرح کے آپریشنز کنڈکٹ کیے گئے جس میں جو ہے کمر توڑ کارروائیاں کی گئی. بٹ اسٹل میں دیکھتی ہوں کہ ایک طبقہ پولیٹیشینز کا اب بھی جو ہے اس چیز کو سپورٹ کرتا ہے کہ طالبان اور افغانیوں کو, جو کہ ہمارے ملک میں یہ سو کالڈ وار آف ٹیرر کے بعد ان کی جس طرح کے انلیگل امیگرینٹس ہمارے آ کے بسے, ان کے لیے ان کی ہمدردی, آئے دن کے جو آتے رہتے ہیں اسٹیٹمنٹ, ان کو شرم آنی چاہیے. شرم آنی چاہیے, اس لیے شرم آنی چاہیے کہ اگر آپ اتنے زیادہ ہمدردی رکھتے ہیں, آپ مجھے بتائیے 80s کے بعد جو افسوس کی بات ہے کہ ہم جو ہے ایک جو ہے طاقت کے عالمی طاقت کے ہم جو ہے پارٹنر بن گئے. اس وقت جو بھی حالات تھے ہماری مجبوریاں تھیں واٹس ایور, لیکن اس کے بعد جب ہم نے جو افغانیوں کو جب ہم نے افغانستان سے پاکستان میں لا کے سیٹل کیا تو ہمارے ملک پاکستان نے کیا کیا نہیں دیکھا. کیا پاکستان میں اس سے قبل جو ہے کلیشنکوف کلچر تھا؟ کیا ملک میں منشیات کی لعنت تھی؟ کیا آپ کے ملک میں اسٹورشن ہوتی تھی؟ کیا آپ کے ملک میں ابڈکشن ہوتی تھی؟ کیا آپ کے ملک میں دہشت گردی ہوتی تھی یا کسی اور قسم کی جرائم تھے؟ لیکن 80s کے بعد جب سے یہ انلیگل امیگرینٹس آئے, چاہے وہ افغانی ہو چاہے کوئی بھی ہو, تو اس کے بعد آپ دیکھیں پاکستان دہشت گردی کی لپیٹ میں آ چکا ہے. اور ہم اتنی اسٹریٹجیز ہم جو ہے ہماری پاکستانی افواج جو ہے کسی نہ کسی طرح سے اسٹریٹجیز اپنی ڈیوائس کرتی ہے, لیکن ان اسٹریٹجیز کو ہم امپلیمنٹ نہیں کر سکتے, کیونکہ ایک جو سافٹ کارنر جو بیٹھا ہوا ہے نا منافقوں کا, میں کہتی ہوں کہ اگر کسی کو اتنی سی بھی ہمدردی نا, آپ لوگوں کے پاس بڑے بڑے اپنے بنگلے پڑے ہوئے, آپ اپنے گھر کے اندر جو ہے نا آپ ریفیوجیز کے لیے کیمپ قائم کریں, ان کو رکھیں. اور میں اس موقع کا فائدہ اٹھاتے ہوئے میں اس چیز پہ میں سلام پیش کروں گی ہیڈز آف ٹو دا انکمبنٹ اسٹیبلشمنٹ, اسپیشلی دی آرمی چیف عاصم منیر صاحب, جنہوں نے انلیگل امیگرینٹس, انہوں نے یہ ٹرم نہیں یوز کی کہ ہم افغانیوں کو نکال رہے ہیں, لیکن ان کو جو ہے ڈپورٹ کیا جا رہا ہے. اور جب وہ ڈپورٹ کیا جا رہا ہے تو اس کے بعد لوگوں کی ریزنٹمنٹ سمجھ آ رہی ہے کہ ان کو کون کون سی پولیٹیکل پارٹیز تھیں, کون کون سی پولیٹیکل فورسز تھیں جو اس سے فائدہ اٹھائی تھیں, چاہے وہ پیپلز پارٹی ہو, چاہے پیپلز پارٹی نے تو خیر اس کو پھر بھی کنڈیم کیا, بلکہ کل میں زرداری صاحب کا ایک انٹرویو دیکھ رہی تھی, زرداری صاحب نے اس بات کو بڑا کنڈیم کیا ہے کل بیٹھ کے کہ افغانیوں کو وہ لوگ فیور کر رہے ہیں اسپیشلی سرحد کی طرف اور پشاور کی طرف, جنہوں نے ان کے جو ہے این آئی سی وغیرہ بنا کر ان کو جو اپنا ایز اے ووٹر بنایا ہوا ہے, تو وہ لوگوں کو پتا ہے کہ ان کو کتنا بڑا سیٹ بیک لگنا ہے. تو میرے خیال میں آرمی چیف نے جو یہ جو موجودہ اسٹیبلشمنٹ ہے اس نے جو یہ فیصلہ کیا ہے اس کو ہمیں ساتھ دینا چاہیے. میں آپ کو پچھلے ہفتے کا واقعہ سناتی ہوں. جو ہے پچھلے ہفتے آپ دیکھیں ایران میں انلیگل یہاں پہ امیگرینٹس کی بات نہیں ہو رہی, وہاں پہ افغانیوں کو ایران سے جو ہے ڈپورٹ کیا گیا, ان کی کسی پولیٹیکل پارٹی نے, اور ان کو جو ہے بارڈرز پہ جا کے جو ہے افغانی کے حوالے کیا گیا, طالبان کے حوالے کیا گیا.
تو وہاں کوئی ریزنٹمنٹ نہیں ملتی, وہاں کوئی UN کرائی نہیں ملتی, ملتا ہے تو صرف پاکستان ملتا ہے. دیکھتے ہیں نا اسپیشلی جو پختون بیل سے تعلق رکھنے والی پارٹی یا مذہبی پارٹیاں, ان کی جو بیانات آئے اس موقع پر وہ زیادہ تھے, بھلے وہ جماعت اسلامی کے ہوں, مولانا فضل الرحمان صاحب ہو, پختون تحفظ موومنٹ ہو, محمود خان اچکزئی صاحب ہو گئے, ان کے بیانات ہماری نظر سے گزرے, ان کو بڑی تکلیف ہے. اس پر مزید بات کریں میڈم ندرت سے بھی ہم چاہیں گے کچھ اس پر کمنٹ کرے اور پھر ہمیں کچھ سنائیں گی بھی ضرور, تاکہ پھر ہم اس سلسلے کو بات چیت بھی رہے گی اور نغمے بھی سنیں گے. اس دن کو آپ کیسے یاد کرتی ہیں؟ بریگیڈیئر صاحب نے جیسے بات کی کہ اس وقت 16 دسمبر تو گزر گیا ہے, ہم ابھی بھی یاد کریں, لیکن ابھی بھی اسٹل ناؤ غزہ میں جو حالات ہیں ہم سب کے سامنے ہیں. تو میں جو فرسٹ چیز جسے سٹارٹ کرنا چاہ رہی ہوں وہ ہم سب ایک دعا ہے ہماری طرف سے مل کر کرتے ہیں وہ دعا, اور ہم ہمیشہ سے یہی چاہیں گے, ہمیشہ سے دعا گو ہیں کہ اللہ پاک ہمارے ملک پاکستان کی خیر کرے, دہشت گردوں کا خاتمہ فرمائے اور ہمارے ملک کو امن و سلامتی کا گہوارہ بنائے. تو ہم سٹارٹ کرتے ہیں ایک بہت خوبصورت سی دعا. یہ زمین اور یہ آسمان تیرے قبضے میں ہے تو جہاں, سب پہ تو ہی تو ہے مہربان, ہم تیرے در سے جائیں کہاں, تو ہی سنتا ہے سب کی صدا, تو ہی رکھتا ہے سب کا بھرم, میرے مولا کرم ہو کرم, میرے مولا کرم ہو کرم. تم سے فریاد کرتے ہیں ہم, تم سے فریاد کرتے ہیں ہم, میرے مولا کرم ہو کرم, میرے مولا کرم ہو کرم, میرے مولا کرم ہو کرم. ہم کے مجبور و بے حال ہیں, ہم کے رنجور و بے حال ہیں, اپنے دامن میں آنسو ہے بس, پاک کر دے ہمارے تو نفس, ذکر تیرا جہاں بھی کرے, ایک پل میں ہوں آنکھیں یہ نم, میرے مولا کرم ہو کرم, میرے مولا کرم ہو کرم. تم سے فریاد کرتے ہیں ہم, تم سے فریاد کرتے ہیں ہم, میرے مولا کرم ہو کرم, میرے مولا کرم ہو کرم, میرے مولا کرم ہو کرم. میرے مولا کرم ہو کرم, بالکل یہ ہر انسان جی ہر پاکستانی دعا ہے. لطیف سرکار چون تو عالم سب آباد کریں, سو اصل دعا یہ سموری دنیا کے لیے ہوندی ہے, سموری دنیا میں امن ہو جائے, کتنے بھی جو ہے سا اڑے قسم جو ڈفیڑ نہ ہو جائے, کا بھی جان جکا یہ نہ ون کھپے. بریک جو وقت تھے پو اسی مختصر بریک وٹھنداسی, ان کا پوئے واپس اینداسی. تھی گال بول جو سلسلو اتنا کھائی وری اسی کنٹینیو کنداسی.